Hello, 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 mic check, hello. जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। सबले पहली तोर पूजा होवय देवा गा, तोला चढ़े लड्डू अउ चढ़े मेवा गा। तिन्नक धक धक, तिन्नक धक धक, उई, तिन्नक धक धक, तिन्नक धक धक। आया देखो आया बप्पा मोरिया। बोलो गजानन स्वामी की जय। अबे गड़त हे बे, ठीक से उठा ना रे पंचू। साले हो, तुमला शरम नहीं आय बे, नानचुन लइका ल अतेक बड़ मूर्ति ल बोहा दे हव। ले बेटा भिंदोल, अउ बनबे अध्यक्ष। साले, एक साइड ला पूरा मैं अलगाए हंव, ते कति अलगाए हस बे? वाह रे तोर ऐसी के तैसी, एतेक बड़ मूर्ति ला मुड़ी में बोहे हव, नहीं दिखत का बे? ले भाई ले, ए दे पहुंचने वाला हन, एक कन अउ दम लगाव रे। कैसे रे डेमचुल, ते का एतिर बोकबाय देखत हस? जा ना ओकर हेल्प कर। बोलो लंबोदर महाराज की जय। चला बेटा चला, अब बैठावा रे मूर्ति ला। हे, बोलो गजानन स्वामी की जय। बड़का दाई, ए बड़का दाई, कहाँ हे पंडित ह वो? तोला तो बुलाए बर कहे रहेंव ना। अरे भिंदोल बेटा, वो चिंगरी टूरा बुलाए बर गे हे ना रे, आतेच होही। हे राम, हे राम। देखत हस भगवान, हमर गांव के टूरा मन ह गणेश बैठाए हे। हाँ? अउ गांव के एके झन पंडित मैं, अउ पूजा करे बर मोला नहीं बुलाए हे। घोर कलयुग आगे भगवान, घोर कलयुग आगे। पाँव परत हंव पंडित जी। भगवान तोर भला करे बेटा, बता काबर आए हस? अरे पंडित जी चल ना गा, हमन गणेश ला बैठा डरे हन, तोरे अगोरा हे अब। वाह बेटा, अभी सुरता आवत हे तुमन ला मोर। वाह गा पंडित कका, तिही ह चंदा मांगे जातेस का गा? बड़ा अभी सुरता आवत हे कहत हस। चल अभी तोर जरूरत हे त तोला बुलाए बर आए हंव। ले चल बेटा, भगवान के काम ह मुहूर्त में होथे त सही होथे। ले चल जल्दी। बोलो लंबोदर महाराज जी की जय। वाह बेटा, बहुत सुंदर सजाए हो रे हमर गणेश भगवान के पंडाल ला। अउ कोनो तकलीफ तो नहीं होइस बेटा? सबो व्यवस्था ठीक ठाक से होगे ना? अरे सबो व्यवस्था ठीक ठाक से होगे सरपंच काका, हमर गणेश भगवान के रहत ले हमला का तकलीफ होही? बोलो गजानन स्वामी की जय। त बेटा हो, लेवा जल्दी पूजा पाठ के तैयारी करा। हाँ? अरे भिंदोल बेटा, गांव भर में अनाउंस कर देना रे, पूजा पाठ में सम्मिलित होए बर। अब तो पंडित जी घलो आगे हे। Hello, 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 mic check, hello. तो चुप तो टूरा। हाँ, त बड़ा सौभाग्य के बात हे कि आज हमर गांव में लंबोदर महाराज ह खुद विराजमान हो हे। त मैं हमर गांव के सब्बो श्रद्धालु माता बहिनी मन ला, कका बबा मन ला अउ लइका पिचका मन ला सब ला निवेदन करत हंव कि जल्दी से जल्दी आवा हमर गणेश पंडाल करा, तहां ले हमन पूजा पाठ करबो, आरती करबो। ले त पंडित जी, गांव के सबो श्रद्धालु मन आ गे हे, त पूजा पाठ ला चालू कर। हाँ, हाँ, सरपंच जी, ये दे शुरू करत हंव। बोलो गजानन स्वामी की जय। बोलो गणपति महाराज की जय। ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम गण गणपतये नमो नमः। सिद्धि विनायक नमो नमः। अष्ट विनायक नमो नमः। गणपति बप्पा मोरया। गजानन स्वामी की जय। रिद्धि सिद्धि की जय। मूसक वाहन की जय। ग्राम देवता की जय। चला अब अपन अपन आरती थारी के दिया अगरबत्ती मन ला जला लेवा। अब गणपति के आरती ला करबो। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पर तिलक सोहे मूस की सवारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पर तिलक सोहे मूस की सवारी। फूल चढ़े, पान चढ़े और चढ़े मेवा, लडवन का भोग लगे, संत करे सेवा। फूल चढ़े, पान चढ़े और चढ़े मेवा, लडवन का भोग लगे, संत करे सेवा। अंधन को आँख देता, कोढ़िन को काया, बांझन को पुत्र दे तो निर्धन को माया। अंधन को आँख देता, कोढ़िन को काया, बांझन को पुत्र दे तो निर्धन को माया। सूर श्याम शरण आवे सफल कीजे सेवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। सूर श्याम शरण आवे सफल कीजे सेवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। बोलो गणपति महाराज की जय। बोलो लंबोदर स्वामी की जय। बोलो ब्रह्मा विष्णु महेश की जय हो। बोलो अपने अपने माता पिता गुरु गोविंद की जय। हर हर महादेव। हर हर महादेव। हाँ, त आज हमर सौभाग्य के बात हेवय कि हमर गांव के सब्बो मनखे मन के प्रयास अउ खास करके ये हमर नवयुवक गणेश उत्सव समिति के प्रयास से आज हमर गांव में स्वयं गणपति महाराज आके विराजिन हे। हाँ। जेखर बर हमर गांव के सब्बो झन ला मैं बधाई देवत हौं, साधुवाद देवत हौं। जकाड़ो अउ डामर, तुमन अतेक सुंदर ढंग ले मोर संग आरती लगाए हव, तुमन बधाई के पात्र हव। जइसे कि तुमन जानतेच हव, हमर गणपति महाराज हमर सब्बो मनोकामना ल पूरी करथे। हाँ। अउ हमर सबके दुख पीरा ल हरथे। इही सेतिर मैं गणपति महाराज से विनती करत हौं कि हमर सब्बो झन के मनोकामना ल पूर्ण करे। बोलो गणपति बप्पा। हाँ, त बेटा भिंदोल, ले बेटा, जल्दी प्रसाद के तैयारी करा अउ भगवान के प्रसाद सब कोई ला मिलना चाहिए बेटा। हाँ, कोई खाली हाथ नहीं जाना चाहिए। हाँ, त संगवारी हो, हमर चैनल के तरफ से आप सब मन ला गणेश उत्सव की ढेर सारी शुभकामनाएं। बोलो गजानन स्वामी की जय। जय। जइसे कि आप मन जानतेच हव, हर साल के तरह ये साल भी हमर गांव में गणपति महाराज विराजमान हो हे। हाँ। एकरे उपलक्ष्य में हमर नवयुवक गणेश उत्सव समिति के तरफ से भजन कीर्तन के प्रोग्राम रखे गे हेवय। बोलो लंबोदर महाराज की जय। ले बेटा भिंदोल, सबो झन आ गे हे, अब कार्यक्रम ला चालू कर। बोलो गणपति महाराज की जय। सदा भवानी दाहिनी, सम्मुख रहे गणेश। पांच देव रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। सबले पहिली तोर पूजा होवय देवा गा, तोला चढ़े लड्डू अउ चढ़े मेवा गा। तिन्नक धक धक, तिन्नक धक धक, उई, तिन्नक धक धक, तिन्नक धक धक। सबले पहिली तोर पूजा होवय देवा गा, तोला चढ़े लड्डू अउ चढ़े मेवा गा। जय हो। देवा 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 मोरे गणपति देवा गा, बिनती ला सुन मोर देवा। देवा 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 मोरे गणपति देवा गा, अरजी ला सुन मोर देवा। सबले पहिली तोर पूजा होवय देवा गा, तोला चढ़े लड्डू अउ चढ़े मेवा गा। त जय जोहार संगवारी हो, मैं जानत हौं हमर वीडियो ह तुमन ला बहुत अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक करहा अउ चैनल ला सब्सक्राइब करिहा। अउ आघू के भजन कीर्तन ला हमन अगला पार्ट में लाबो, तेला देखे बर चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी हो। बोलो गजानन स्वामी की जय। आया देखो आया बप्पा मोरया।